राम राम जी सारयां नै, आप सबका आपके अपने चैनल सुमित्रा शोकन में तहे दिल तै स्वागत है। और सुनाओ, आप सब सारे कैसे हो? बढ़िया होगे? आशा करूँ सारे बढ़िया होगे। नवरात्रे चल रहे हैं, माता रानी आप सबके जीवन में सुख समृद्धि शांति लेके आवे। और भाई, आज की वीडियो कुछ अलग है, कोई गीत भजन नहीं सुनांदी मैं। मन्नै कई दिन हो गए एक वीडियो डाली थी, उसमें एक छोटा कपड़ा धो के दिखाया था मन्नै, मतलब काला कपड़ा था जिसमें, वो कईयां के तो समझ में आ गया, कईयां के समझ में नहीं आया कि भाई वो के चीज़ थी, के था वो। तो भी जिसका नहीं समझ में आया, मतलब मैं आज या थोड़ी सी लॉन्ग वीडियो बना के ना उसमें बताना चाहूँगी। तो उसमें क्या है भाई, आपां जो भी मतलब कपड़ा लेवां हां, सूट ल्यावां हां, इब इतने महंगे महंगे तो सूट आवे हैं, न्यू है कोई इसा तो है नहीं भी मतलब सस्ती चीज, सूट भी बहुत महंगे हो रहे हैं। तो रंग निकल के फिर खराब हो जाए कपड़ा, या वैसे भी हो जाए, मतलब रंग लिकड़ के, सबसे मेन समस्या है रंग लिकड़न आली कपड़ा में। तो रंग फेड हो के ना मतलब बहुत भद्दा लगन लग जाए फिर सूट कपड़ा कितना भी महंगा हो चाहे। तो उसका वो दिखाया था मन्नै, दो चीज मिला के, सिर्फ दो चीज मिला के कपड़ा नै धो ल्यां पे, पहली बार धो ल्यो सूट नै, न्यू भी नहीं कि भाई हर बार धोना आपनै उस चीज गैल, सिर्फ एक बार धोना है शुरू वाली बार। वो दो चीज मिला के मैं बताऊंगी जो आप तै, और किसे भी प्रकार का कपड़ा हो, चाहे मन्नै तो है नी खुद आजमा के देख रख्या है, मन्नै इनर भी धो के देख रख्या है इस चीज गैल। तो इनर में तो भी थोड़ा सा भी कलर नहीं लिकड़ता, वरना देखो इनर तो कच्चा ही कपड़ा हुआ है, उसमें तो कलर लिकड़े लिकड़े है, लेकिन नहीं निकलता। अगर आप शुरू में ही सरफ में या इजी से या कोई मतलब शैम्पू से भी धो रहा है, उनसे धोवां हां तो वो निकला ही निकला है रंग। लेकिन जो मैं बताऊंगी आप सबने, एक छोटा सा ट्रिक है, एक 10 रुपए की चीज आपके 10,000 के सूट को सेफ रख सके है, मतलब कलर नहीं लिकड़न देवेगी उसमें तो बिल्कुल भी। तो बहुत ही फायदेमंद होने वाली है आपके लिए या चीज। तो वो क्या है भाई, एक तो फिटकड़ी, फिटकड़ी आसानी से मिल जाएगी, कहीं भी शॉप पे जाके ले आओ। देखो ये इस तरह की होवे है, अगर किसी ने नहीं पता हो तो ये होवे है फिटकड़ी। तो इसको फोड़ के, मतलब अच्छी सी कूट के, तो अपने सूट कपड़ों के हिसाब से डाल लो आप। ये नहीं है कि एक ही बार में मतलब सारी डाल दो, थोड़ी सी चुटकी भर सी डालनी होवे है बस, और चुटकी भर ही नमक। नमक नून आपां जो सा यो खाना में डेली यूज करां हां, मतलब आसानी से मिल जाए हर सभी के घर में, तो वो नमक और ये फिटकड़ी मिला के पहली बार सूट हो या मतलब एक्स्ट्रा आपके पास कोई कपड़ा, उसका आप कुछ बनाना चाह रहे हो, बना के धो लो या पहले धो लो सूट को, जैसे सिलवा के फिर पहली बार जब भी आप सूट वो धो रहे हो तो उसको इन दो चीज़ों के साथ मिला के उस पानी में धो के देखो, फिर आप चाहे सर्फ में, इजी में, किसी भी चीज़ में धो लो, कलर फेड नहीं होगा। इस बात की पूरी पूरी मैं जिम्मेवारी लूँ। और कमेंट करके जरूर बताइयो आप सब में से किस किस को फायदा हुआ, किस को नहीं हुआ, क्योंकि मन्नै तो भी देख रख्या है धो के ना, तो मन्नै तो पूरा पूरा फायदा लगा है, इसलिए आप सब गैल शेयर करी थी या चीज़। तो वह मैंने थोड़ी सी शॉर्ट वीडियो डाली थी, वो मेरे पे एक वो था, मतलब कपड़ा था, और हाँ वो भी मेरे पास मतलब प्रूफ टाइप में था। वो मैंने एक सलवार का कपड़ा लिया था और मैं वो धोनी भूल गई थी सलवार, मतलब इस चीज़ गैल पहले फिटकरी और नमक था, तो मैंने वा न्यू उसमें सर्फ में धो दी तो बहुत सारा रंग निकला उसमें था। फिर मैंने देखा यो कपड़ा मैं इस पर और आजमा के देखूँ मैं या चीज़, तो मैंने इसमें इब फिटकरी उसमें धोया था। जिसने नहीं देखी, छोटी सी शॉर्ट वीडियो है, जाके देख भी लियो चाहे। बिल्कुल साफ पानी है, बिल्कुल साफ, और अच्छे से यूं मसल मसल के धोया है, न्यू भी नहीं कि भी बस पानी में गेड़ा और निकाल दिया ना, अच्छे तै धो के मतलब रगड़ रगड़ के धोया था सही एन, और बिल्कुल भी कलर नहीं निकला। तो आप सब भी आजमा के देखियो भाई, अगर आपने फायदा हुआ है इस चीज़ का, और कमेंट करके जरूर बता दियो किस किस ने होया है, किस किस ने नहीं होया इसका फायदा। कभी टाइम मिला तो मैं प्रैक्टिकली फिर करके दिखाऊंगी आपने लॉन्ग वीडियो में, मतलब एक उसके साथ सर्फ गैल धो के दिखाऊंगी और एक इनके गैल फिटकरी और नमक में। तो फिर आप सब भी आप अपनी आंखों के सामने देख लियो। और तब तक आप जो लेडीज हैं, मतलब करके देख सके हैं, आप यूज करके देखियो वे, और ज़रूर बताइयो कमेंट करके ना, जो जो भी यूज करके देखेंगे किसको अच्छा मतलब रिस्पॉन्स मिला, किसको नहीं मिला। तो ज़रूर बताइयो। और वे याए थी आज की वीडियो, तो बस इतनी सी है। तो याए बताण खातर मखा चलो थोड़ी सी लॉन्ग वीडियो बना लूँ, उसमें बता दूँगी मेरी बेब्यां ने, बहनां ने, सबने। तो बताइयो वे आप किसी लागी मेरी वीडियो, और किसा मतलब यो मेरा नुस्खा आपके काम आया के नहीं आया, ज़रूर बता के जाइयो वीडियो में, ज़रूर कमेंट में ज़रूर बताना है आपने। और फिर मिलांगे अगली वीडियो में, तब तक के लिए राम राम, जय भारत, जय हरियाणा।